सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। किसान सभे लेल एगो खुशखबरी, अब आलू के कंद के बजाय बीज से होयत उत्पादन। लागत लगत आधा आउ पैदावार 20 से 30 फीसदी बढ़ जायत। हेल्थ इमरजेंसी लेल 23,123 करोड़ के पैकेज केंद्रीय कैबिनेट देलक मंजूरी। कांग्रेस के सुरजेवाला कहलका कि मंत्रिमंडल विस्तार होवे से का होयत, समस्या इंजन में हे त डिब्बा बदले से का होयतक। देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 45,892 तक पहुंच गेलक। अबले पिछलका 24 घंटा में 817 आदमी के मौत के भी खबर है। उत्तर प्रदेश ब्लॉक प्रमुख के नामांकन में कितने जगह पर हो तोड़फोड़ आउ मारपीट। लोजपा अध्यक्ष केंद्रीय खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्री पशुपति कुमार पारस कहलका चिराग रामविलास पासवान के बेटा हथ, हम ही रामविलास पासवान के राजनीतिक वारिस। मुजफ्फरपुर के सरैया थाना के रेपुरा महादेव के एसबीआई शाखा से 7.12 लाख रुपया के दीने में लूट हो गेलक। छठा से आठवां तक के संस्कृत शिक्षक न भेटा रहलन है। आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री जगमोहन रेड्डी के बहिन Y S Sharmila YSR Telangana party बनौलन है। जम्मू कश्मीर में पिछलका 24 घंटा में 5 गो आतंकी के ढेर कर दे, 2 गो जवान भी शहीद हो गलन। मुठभेड़ अभियो एक जगह पर जारी है। मुजफ्फरपुर के शिवराहा चतुर्भुज गांव में नहर में डूबे से 3 गो अपन बहिन के मौत हो गलक। श्रीलंका 4 भाई के हवाले, एक परिवार के हथ श्रीलंका के राष्ट्रपति, श्रीलंका के प्रधानमंत्री, श्रीलंका के वित्त मंत्री और श्रीलंका के कृषि मंत्री। अफगानी महिला सभे के अमेरिका देतक तत्काल वीजा। पढ़े लेल अफगानिस्तानी महिला सभे तालिबान के खिलाफ हथियार उठा लेलन है। दुनिया के 104 देश में डेल्टा वेरिएंट्स पहुंच बना लेलक है। दुबई के एगो मालवाहक जहाज में जोरदार धमाका होल। जापान में भारी पानी होवे से जनजीवन अस्त व्यस्त हो गया। बीएसएफ के भगोड़ा जवान रांची से ला रहल हल अवैध हथियार, अरवल में कैल गए गिरफ्तार। जेपीएन गोल पत्थर अस्पताल गया के सभे 43 बेड पर पाइप लाइन से ऑक्सीजन के सप्लाई कल से शुरू हो गए। ई बच्छर गया जी में न निकालल जाए भगवान जगन्नाथ के रथ यात्रा। नवादा के चितरकोली से पिकअप पर लदल 300 किलोग्राम गांजा के साथे 2 तस्कर भी गिरफ्तार कर गए। बाजार में गांजा के कीमत 20 लाख रुपया आंकल गए है। और अब कुछ खेल के समाचार। गया पुलिस खेलकूद प्रतियोगिता में फुटबॉल चैंपियन टेकारी के पुलिस टीम बनल। यूरो कप के सेमीफाइनल में इंग्लैंड डेनमार्क के 2-1 से हरा के फाइनल में जगह बनैलक। अब फाइनल में इंग्लैंड के मुकाबला इटली से होयत। एस वाटी विंबलडन टेनिस के फाइनल में जगह बना लेलन। ओलंपिक में गोल्ड मेडल जीते पर ओडिशा सरकार अपन खिलाड़ी के 6 करोड़ रुपया दे। पहल बेर टोक्यो ओलंपिक बिना दर्शक के होयत। टोक्यो में जल्दी इमरजेंसी लगा देवल जाए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार, खासकर दक्षिण बिहार में 48 घंटा बाद हो सका है जोरदार बारिश। उन्हें उत्तर भारत भीषण गर्मी के चपेट में है। दिल्ली में तो लू लहर चल रहा है। बाकी मौसम विभाग सूचना दिलक है कि जल्दी वहां मानसून पहुंचत। चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोथिन, उम्र जे 18 बच्चर से ऊपरे है तक कोरोना वैक्सीन जरूर लगाथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।